के हम रानी बना के रखब और ये लिया के हमके नौकरानी बना देले हवे। उनकरा देह में पीलुआ पड़ी। कहले रहलन कि बड़का बड़का सपना देखावत रहलन कि तारा के ले जाके हम रानी बना के रखब और ये लिया के हमके नौकरानी बनेले बड़ा और ये आलू छिलवावत रहे। उनकर देह में पीलुआ पड़ी। हमार करम फूटा रहे कि इनकरा से हम बियाह करके ले जा आवेनी। इनकरा से तो निमन जौन बाबूजी हमार देखले रहलन पहिल का उहे ठीक रहे। जौन शहर में ले जाके दूध बेचत रहे 20-20 गो गाय रखले रहे। हमारे जब करम फूट गए जाके उनकर बड़नी बहारो आज अहन तो उनकर के बड़ी मार मारब हम लिया के जे नौकरानी बनैले बाड़न जाके कमाई करत रह सरकारी नौकरी करत रह त न क्यों बुझाते नहीं कि लिया के जा हमके आलू छिलवावत रह मन करता कि सब दिए जे का करत रे प्रियंका तेरे पानी पियावा यार बहुत जोर प्यास लागल बा। ओनिया ना पानी मिलल ह एजे मिलल ह। अरे रे एक लोटा पिया देबो त का हो जाई त चिल्लात का दनी देता नी ना तो दा प्यास लागल वही तरह से गांव कमाई करके आवे के बा रियाडा फरमा देवे के बा। ले पीली ओनिया ना मिलल ह पानी काहे खिसिया तो यार एगो पानी देवे में इतना तू तो ओनिया ना मिलल ह पानी कुछ भइल ह का जाने बियाह से पहले बड़का बड़का सपना देखावत रहनी कि ले जाके महारानी बना के रखब। अरे तब ये तरह के नौकरानी बना के रख ले बन भाई का आलू छिले के बा के छिली तो घर के मेहरारू ने छिली तो हम छिलो आई बड़ी बिया तक की बड़कावा घर के बड़ी तो बियाह से काहे पहले वादा कइले रहनी कि तारा के रानी बना के रखब तारा आगे पीछे नौकरानी बन रखब हम। अरे भाई बियाह से वादा करो तो का तू जानत ना रहलू का खाली जे लिया के कमे करावे के बाटे एगो सब पूरा नहीं करे के। अरे हम कौन शौक तार भाई रख ले बनी रुक जा बताओ तारा कौन दुख हम देते नहीं जवा हे जे लिया के अलग छिलवाओ तनी एगो हमर शौक रहो पूरा नहीं करल। कौन तार बड़कावा शौक बा के बोली ता पूरा ना भई हमरो मन करला कि हमो बाजारी जइती त हरियर टिकुली और चूड़ी लिया के पहिरती। ताई माटी सटले बाड़ू टिकुली ना हो ये पुरान हो गई पुरान हो तो किना जाई पैसा मिले दो तो पैसा कब दे नहीं खाली घूमे के बाटे का कोन काम ना था बाटे का से पैसा आई। अरे भाई कमावे खातिर नु जातनी काम मिलते नहीं खे रवा से तनी मन जोन हमर बाबूजी पहले खोजले रहल उहे ठीक रहे कि शहर में जाके दूध बेचत रहे 20 गो भैंस रहली स त काहे ना ओकरे से क लेलू हमार का गोले पड़ गेलू आके त हम करम फुट रहे कि आपके संग यहां हम आ गनी ना त आज हमर एगो टिकुली खातिर दुख ना होई त ओजा रानी बन के तू ना रह तू ओजा गोबर कछ तू गोबर आपन काम करे में कौन लाज बाटे आज एगो दू पैसा के कमी त ना नु होई त बड़का भच्चर तू ना चलो चूचा बैठ के पिया छिल तो रुए काम बावे ओही तरह से घूमत नहीं खाए का ना मिलल तो ओनिया ना खाना मिलल ह ए जाके चिल्ला तनी जब हमार घर में सब कुछ बटले बा जब तू ही बड़ू तब दूसर दुआरी कोई जरूरी बनू हमार बियाह से पहले बड़का बड़का सपना सजावे के बाटे ओनिया ना खाना मिलल दे जाके घर का तनी का बनावत रे खाना बनावत नहीं और का बनावत सब्जी कौन सी के जन भरले रह घरा में उहे ना बनाई कहां से हम सॉरी मैडम के बनाई। आई लड़का मरचा नहीं खे अपने माई के भेजवा देनी हां ये भाई हम काले आधा किलो मरचा किनुई हो आई खत्मो कर देलो खाना नहीं के बनत का घर में कि खत्म ना होई बढ़ते ना नु जाई दो आदमी के खाना बनाए को बारात के ना पा भर मरचा सारा 4 दिन जाए चिल्लाई मत चुपचाप बैठी ना तो चल जाई बड़का तू हमें चिल्लाई देखत रे चलते बनाओ हम एजे बैठत नहीं बड़ा जोर से भूख लागल बा सारा वो ही बेरा से गावे गावे घूमा बिले खाहू के ना मिलल। हां त गाय घूमे के एगो आपके कमाई बाटे काम ना धाम बाटे आके खाली आदत फरमावे अबे चिलो मत जल्दी से बनाओ जोन बनाओ हम ना बनानी के आएला बनावे खातिर तो बनाओ प्रेम से बनाओ हमें से चिल्लाई वाली बात मत कर आप हमसे अड़ची मत ठीक बा त का कर लेबे अड़ीच मत हमारा से ना बने तो का कर लेबू तन बताई ना का कर लेम हां हां तू जान दे हम का कर लेम का कर ले कुछ ना कमाई का क्या एक बार आदत फरमा दे भगवान नती हम करम फुट रहे कि इनका से बियाह हो गई ते कितना भुनभुना तरे रे यार ते का भुनभुना तरे मुंह में रे यार हां तो का कर ले का कर लेम बिलार ले खा खले बड़ू या त लीले छ भाजी तो हार नहीं के बिलार जी साख हम बिलार ले खा बा जाई तो पहले बारी जाई जा रही हो जाई तो कि इनका से बियाह हो गई ते भुनभुनै बे हां तो का कर ले का कर लेबो
है दोनों तो रखिए निकाल के है जे रख दे। तो हम निकाल के इधर रख दे। हम डेरानी का आपसे ते ना डरला मेरे से ना डरानी। ते देखत ते ढेर भुन आते रे। हां तो का कर ले जेकर जैसन रहत रही ना वैसे हम कह। ते कहता मैं रहन खराब बा। हां दूसरा से कुछ छर्रा उड़ावत रे। तू नहीं खा कुछ छर्रा उड़ावत के कर तू मुड़नी रे? हां गाड़ी जाके मुंह मरवाता रह कि का करत रह। है देखत रे कौन नंबर के हो ते देखबे हमार हां तर बुझात लिखे हां हम कहत नहीं कि मारी मत हमरो हाथ उठ जाई। तू हाथ उठबे हमारे पर तब हाथ उठबे रे। कहत नहीं नु हम आपसे लागल नहीं कि तार बुझात तक कि लिखल बा कुछु तारा का नजर ठेकाई तू ढेर नौटंकी कइलू अब हमार बर्दाश्त गलती ना कर के रही हम अपन नैयर चल देते जा अलवा छिले के ना न पड़ी तो तेजा का करत रू भाईवा के बोला के चल जाई तू भाई बड़ू बुझाता बियाह के तू ले ला भैया के बुला के हम चल जाई। बियाह तू का करबा खाली मुंह में रहबा। तार सम बियाह के लिए ही नहीं कि तू घर में रहबू खाना बनेबू दू रोटी खियाइबू। आ बियाह से पहले का कहले रहनी अरे त का जो कहले रहनी ओकरो समय आई नु तो कहिए कि आई पहले बड़का बड़का सपना देखा देबे कि बाकी हेजा घुमाई होजा घुमाई भेज लिया थई अलवा छिलवावत तनी। अरे त खाना ना बनेबे रे तो बनाते ना बनी चिल्लात का बनी जाको जब बैठे के नहीं खे। हां त बनाओ कबाई से भूख लागल बा हमरा। इनका जिम्मा काम ना धाम बाटे खाली आर्डर फरमावे के बा। इनकर बहिनिया रहती तो जाके का जाने कहां ते ढेर बोलत रे। हां चुप रही तोर लिख दिहल बा बुझाता हां चुप रही तोरा के मन मार के ता दातवा तूर देबा बात बोले के बा। ते सब कुछ काम कर हमरा आ गया तू हाथ उठबे हमरा ऊपर हम उठा हां ते तू उठा के दिखाओ बाप तनी रे अब हम बर्दाश्त कर ले ते तू उठा के दिखाओ ना आप अब हम के छू के देखी तनी छू के देखी मारे तारा एक दातवा टूट जिमो बतिसिया पे। धीरे सही अरे कबे से समझावत हनी आपके कबे से ते हमरा के मारबे हां मार ते मार के दिखाओ ना चल अरे अरे भाई मार दी तू मार दे हमरा रे हां हम मारो ते मार के दिखाओ ना काहे हम के मार दी अरे तो माता के सिखावते न मनी मारिए मार के नु सिखावल जाला कुछु तो मार के सिखाओ जा प्रेम से ना सिखाओ जाला। अरे तू प्रेम लायक नहीं खे ते प्रेम लायक नहीं खे रोज घर में एगो पतंगड़ बनावे के बा क्यों सुनी तो का कही का कही जन कहत रे जन करत रे तन होई सुनत आदमी तो आप ऐसे ना करती तो हम ना कहती तोर का कनी हो खाली बारी बारी खाली मुंह मरवाए के बाटे और घर में आके आर्डर फरमावे। ते देखले है हां हम देखनी तब कहां देखले ते चुप से सब के खाना बनेबे कि ना ढेर बोलत नहीं रे अब हम ना सुना तो का करबे हमरा हमरा के मारो तो नहीं तो का करले का कर अरे अरे भाई का कर ले अरे का कर ले नहीं ना छोड़ दो का कर ले का कर ले अरे नहीं पे नहीं का छोड़ दो अब जोन कहबू तौने करो हम एक ही बात पे छोड़ो का बंची है जब बैठ के अलवा छीनी आलू छिली हां अब तू का करबू हम औरियो काम है जब बर्तन धोए के बैठे तो ठीक बजा हां चुपचाप बैठ के छीन ले तनी मुंह बंद कर ले रही जाए कपड़ा में खा रहू जा बर्तन धो अभी औरी आलू या बा हमें प्याजो काटे के बा हजो छिला जाई हां तो चिल्लाई मत मुंह बंद करके तनी कमा करी बड़ी बड़ी बात की नी आवे दो का बुलर करत नहीं चुपचाप छीने के नहीं खे कुछ तो ना छिलते त बानी हां छिले इहाँ नोयर ठेकावत नहीं हम ढेर हो गइल हमरो बर्दाश्त हम नहीं हो आई आलू ह बुझाता कि उतना मरचे लेने के में खत्म कर देलस काजने बड़का घर के ही उनका के हम ना ओकर भाई के बोला के नोयर भेजनी न त देखी हम बुनबुनाइबे करब के छिलबे करब अभी ले तनी आलू छिलनी छिला त गइल बा जो ना तो हम ही छिल देले रहनी हां जो सब्जी में ना भूख लागल बा हां तो चुपचाप मुंह बंद करके तनी कमा करी सुन लिया एगो पतिया आज के बाद रोहू बना के खियाई हमके हम बना के खियाइम हां और ये हमार श्रद्धा भी पुराई हमार मन ना हो हम वो हरियर टिकुली लगाईती या चूड़ी पहिरती ठीक बा जो हां अब करम में ये लिखल ही बा ते ये करबे करब करू काम ना धाम बैठ तलू ना छिलब मेरा रुसु तो मरद खाना बनाओ हां बारी दुनिया। आज से निमन मर्दा बनावेला सब अपन अपन घर में देखा तनी चिल्लाई मत चुपचाप खाना बनाई ठीक बा आओ करे तेजा बैठ के सेल्फी लेता रे
तोर जी में कोनो काम नहीं खे घर खाना में बना लेनी कि चिल्ला तनी है जब द्वारा पे आके खाना में हम कोबे के बना दे आए सूर्य न के मुंह का बनाते रे सेल्फी खींचते रे तो भगवान से तनी हमरा के निमन रूपो देल बड़न आपके कौन मार्जिन देले बड़न बैठ के मुंह दिखावत तारी जेकर घर बानी हां हां ढेर बोलते चल घर में चल हम ना बर्तन में ना जाई आज अब ते नाच में तो हम ही जात तनी हां जाई भाई भी बड़का ई बाकी मेरा रू के आर्डर माना तरे हां हाय फ्रेंड्स, अगर हमारा वीडियो अच्छा लगे तो लाइक करें कमेंट करें शेयर करें और सब्सक्राइब करें और बेल आइकन को जरूर दबाएं।